बोलिए सरस्वती मैया की। संदीप बाबू मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। साल भर आइल बाटे विद्या दानी हे सरस्वती मैया सबके ज्ञानी। साल भर आइल बाटे विद्या दानी हे सरस्वती मैया सबके ज्ञान। जबन पहरे सतुति उताहाली हाली खाली पढ़े सतुति हाली हाली पूजा करेली ललकी फराक वाली पूजा करेली ललकी फराक वाली पूजा करेली ललकी फराक वाली। संदीप बाबू संदीप बाबू मनीष अकेला। अमीर घर के लड़की बिया धारे पेज रे सब लइकन से भाई हाउ ये तेज रे। अमीर घर के लड़की बिया धारे पेज रे सब लइकन से भाई हाउ ये तेज रे। तो हरदम पूछली भारी भारी बात वाली तो हरदम पूछली भारी भारी बात वाली पूजा करेली ललकी फराक वाली पूजा करेली लड़की फराक वाली पूजा करेली ललकी फराक वाली। संदीप बाबू संदीप बाबू मिक्स बाय मनीष अकेला। कहरे में पराई हरदम रहे व्यस्त रे ऐसे तराईपुर में तो चलता रे नाम रे। कहरे में पराई हरदम रहे व्यस्त रे ऐसे तराईपुर में गावे माई के गाना सरमन हाली हाली गावे माई के गाना सरमन हाली हाली पूजा करेली ललकी फराक वाली पूजा करेली लड़की फराक वाली पूजा करेली ललकी फराक वाली। मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।